सभे मगहिया भाई बहिन के भोलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। चुनाव आयोग के बाद बिहार में चुनावी हवा गृह मंत्री अमित शाह वर्चुअल रैली के संबोधित करके देलन। उ अपन रैली में कहलन कि अब ललटेन के जमाना लग गेल, एलईडी के जमाना आयल हे। राज्य में अब जंगल राज्य के जगह पर जनता के राज्य है। उ ये भी कहलन कि बिहार में एनडीए 2/3 बहुमत से जीतल। उन्हें आरजेडी विरोध में बजौलक थरिया। राबड़ी माता अपन दोनों बेटा के साथे थाली बजा रहलन। आज से अनलॉक 2.0 के तहत 75 दिन बाद देश में धार्मिक स्थल, मॉल और होटल खोलल जा रहा है। धार्मिक स्थल में सवेरे ही से शुरू हो गलक है पूजा, इबादत और प्रार्थना। अपन देश में कोरोना मरीज के संख्या 2,46,628 तक पहुंच गलक है। अब ले अपन देश में कोरोना से 6,929 आदमी के जहां मौत होलक है, वहीं 1,19,292 आदमी ठीक भी होलन है। कोरोना मरीज के रफ्तार जब यही तरह से बढ़ित रहा तो 3 से 4 दिन में भारत इंग्लैंड के संक्रमण के मामला में पाछे कर दे। बिहार में कोरोना मरीज के संख्या 5,000 के पार 5,070 तक पहुंच गया है। अगले यहाँ कोरोना से जहां 30 आदमी के मौत हो लगे, वहीं 2,405 आदमी कोरोना के मात भी दिलका है। महाराष्ट्र में कोरोना मरीज के संख्या 85,975 तक पहुंच गया है, जौन चीन से ज्यादा हो गया है। एम्स के निदेशक रणदीप गुलेरिया कहलन है कि अभी कोरोना के विस्फोट अपन देश में न हो लगे। एचआरडी मंत्री रमेश पोखरियाल निशंक एगो अपन इंटरव्यू में कहलका है कि देश में शैक्षणिक संस्थान 15 अगस्त के बाद भी खुल सका है। राज्यसभा चुनाव से ठीक पहले गुजरात में कांग्रेस के 65 विधायक के एगो रिसोर्ट में शिफ्ट कर देवल गेल है। अभिनेता सोनू सूद जौन सेवा भाव से प्रवासी मजदूर सभे के सेवा कर रहलन है, शिवसेना उनकरा तरफ आंख तड़ेलर है। महाराष्ट्र के कोल्हापुर में बैल पोला पर्व धूमधाम से मनावल गए। उड़ीसा के पुरी स्थित जगन्नाथ मंदिर 30 जून के बाद खुला। ऐसा सूचना है कि ई बेर भगवान जगन्नाथ के रथ यात्रा बिना भक्त के निकला। कश्मीर के शोपिया में 5 आतंकवादी के सुरक्षा बल मार के ढेर कर दिला। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 70,26,569 तक पहुंच गया है। अब ले 4,03,077 आदमी के जहां कोरोना से मौत हो लगे, वहीं 34,35,758 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। ब्राजील में अब सार्वजनिक न करल जाए कोरोना के आंकड़ा। उन्हें कोरोना WHO से अलगे होवे के धमकी दिलक है। एकरा से पहले अमेरिका भी WHO से अलगे हो चुका है। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप वाशिंगटन से नेशनल गार्ड हटावे के घोषणा कैलन है। लेबनान में खराब अर्थव्यवस्था के खिलाफ लोग प्रदर्शन कैलन। गया जी में अब ठेला और रिक्शा चलावे वालन के बीच गया नगर निगम बांटत मास्क। पूर्व विधानसभा अध्यक्ष उदय नारायण चौधरी गया जिला टॉपर किसान उच्च विद्यालय शिवनगर नंदई देवचंद डी डुमरिया के छात्रा मधुमाला के सम्मानित कैलन। गया जी में कांग्रेस करिया गुब्बारा उड़ा के अमित शाह के वर्चुअल रैली के विरोध कैलक। और अब कुछ खेल समाचार सुनथिन। देश के खेल मंत्री किरण रिजिजू कहलन कि कुछ महीना बाद देश में खेल के प्रतियोगिता करावल जाए। इंग्लिश प्रीमियर लीग 100 दिन बाद 17 जून से शुरू हो सके है। भारतीय क्रिकेट खिलाड़ी सभे अपन घरेलू मैदान पर करतन प्रैक्टिस। आओ जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि पश्चिम बंगाल और उड़ीसा में 11-12 जून के मानसून आ सके है। मानसून आवे से पहले पश्चिम बंगाल और उड़ीसा के कुछ क्षेत्र में पानी बरस रहा है। केरल में मानसून के तेज बारिश हो रहा है। बिहार में मानसून आवे में अभी देरी है। और चलित चलित अपने सभे से हाथ जोड़ के निहोरा है, कोरोना से बच के रहते, बाहर निकलते तो मुंह पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते और चले चले अपने सभे के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।